जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो सुनौली। जब रहिया चलिले तब देखेला हमारा पर उसकी फेंकेला। जब रहिया चलिले तब देखेला हमारा पर उसकी फेंकेला। सखी दिलावा में जब से बहसल बा हमरा बिंदिए पर डीजे वाला हंसल बा। सखी दिलावा में जब से बहसल बा हमरा बिंदिए पर पावाना हंसल बा। हमरा बिंदिए पर डीजे वाला भइल सखी के बारात में मिले के चाहत रहे वही दिन रात में। हाँ हाँ पहिला मुलाकात भइल सखी के बारात में मिले के चाहत रहे वही दिन रात में। ओकर मुसुकी मन में हुलसल बा सखी दिलावा में जब से बहसल बा हमरा बिंदिए पर डीजे वाला हंसल बा। ओकर मुसुकी मन में हुलसल बा हमरा बिंदिए पर डीजे वाला हंसल बा। बिंदिए पर डीजे वाला बिंदिए पर डीजे वाला अमित देहाती से सखी कुछ ना छुपाई दिलावा के बात पर दीप से बताई। हाँ हाँ अमित देहाती से सखी कुछ ना छुपाई दिलावा के बात धर्म जीत से बताई। कभी कस सकल कसन सहटल बा सखी दिलावा में जब से बहसल बा हमरा बिंदिए पर डीजे वाला हंसल बा। सखी दिलावा में जब से बहसल बा हमरा बिंदिए पर डीजे वाला हंसल बा। जब रहिया चलिले तब देखेला हमारा पर उसकी फेंकेला। सखी दिलावा में जब से बहसल बा हमरा बिंदिए पर डीजे वाला हंसल बा। सखी दिलावा में जब से बहसल बा हमरा बिंदिए पर डीजे वाला हंसल बा। अरे पहाड़वा डीजे वाला हरे दादा। जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो सुनौली।